ना। तो की करबो अबरी विधानसभा में? हम लालू यादव का वोट देबै पंजा छाप। पंजा छाप। है, सभी बेरोजगार बैठा हुआ है। अब पढ़ लिख करके अपना खेत बाड़ी बेच बेच कर करके वो पढ़ाया लिखाया और समय पार हो गया तो बेरोजगार बैठ गया घर में। तो पंजा छाप। पंजा छाप पर देवे कि इतना बच्चा कुल पढ़ पढ़ के बैठा लकै, अपना काम रोजगार छोड़ छोड़ के कुल बाल बच्चा आ पढ़े लए गेलै पटना, विदेश, आ उ बच्चा के कुल के घर में ला के बैठा देने। तेजस्वी से बढ़िया है। तेजस्वी? हाँ। हैं। हमको बाल बच्चा तो पढ़ के रोड पर ऐसे मारल चले, बेचारा विकलांग है, कुछ नहीं मिला। हाँ, तो पंजा छाप। लालूए जी। हाँ, लालू जी को देंगे वोट। हैं? हाँ, लालू जी को। तो लालूए जी के पटिया के ने? हाँ। पंजा तो छाप। लालू जी को हम पंजा छाप पर देंगे वोट, मोदी पंजा छाप सरकार पर को नहीं देंगे। साहब, 20-25 बरस से खट रहा है ये ढक में, लेकिन उसका नौकरी नहीं हुआ। नहीं हुआ। नहीं, पूछो उनसे। विधानसभा का चुनाव है बिहार में और बरबीघा विधानसभा के दुल्लापुर गांव में है। महिलाएं काफ़ी संख्या में यहाँ पे मौजूद हैं और चुनाव के ठीक पहले नीतीश कुमार जो है 10-10 हज़ार रुपये की राशि महिलाओं के खाते में भेजने का वायदा किया है। कितनी महिलाओं को मिला है, ये भी जानेंगे और ये भी जानेंगे कि नीतीश कुमार ने महिलाओं के लिए क्या क्या किया। और इस बार दुल्लापुर गाँव की महिलाएँ, बरबीघा विधानसभा का यह दुल्लापुर है और यहाँ की महिलाएं किसके साथ जाएंगी? नीतीश कुमार 10-10 हजार भेजलखुन कि नहीं? और नहीं भेजलखुन। नहीं भेजलखुन? नहीं। सब एक मिल रहे। ना, हमरा नहीं मिललुन। ए, झूठे बोलो। नहीं, नहीं मिललुन। नहीं मिललो? ना। तो की करबो अबरी विधानसभा में? हम लालू यादव का वोट देबै पंजा छाप। पंजा छाप पर? हाँ। काहे? लालू यादव के जीतेबे। लालू यादव के जीते? हाँ। हैं? हाँ। तो उनकर बेटा न बनथिन मुख्यमंत्री? तो उनका जीतेबे तो हमरा बहुत कुछ मिलथिन। हाँ। हाँ, मिले चाहे नहीं मिले, लेकिन हम जीतेबै। मिले चाहे नहीं मिले, तभियो जीते? हाँ, वोट देबै पंजा छाप का। पंजा छाप के। लालू यादव का। चलो, बोलो। हाँ। वो किनका देबो? तेजस्वी के देबै, और किनका तेजस्वी के देबै? देबो? जी। राहुल गांधी के चिन्हो? हाँ, चिन्ह। बढ़िया नेता? अच्छा अखिन। मोदी बढ़िया कि राहुल गांधी? नहीं, राहुल गांधी बढ़िया। काहे? काहे? कैसे बढ़िया? करथिन, बनथिन तो जरूर करथिन। हैं? नया बनथिन, बढ़िया काम करथिन। राहुल गांधी बन लेकिन वहे रहथिन, जैसे हम सब दिन हम रानी बनलिए तो हम ही रानी, हमार बेटी पुतहु नहीं बन सका है, हमारा परिवार नहीं बन सका है। इसलिए हम हाँ नया के चुनेंगे, अच्छा काम करेंगे। अब विद्यार्थी लोग जितना पढ़ल लिखल है, बेरोजगारी बैठा हुआ है। हाँ, और हम लोग भी, हमको साक्षरता वाला में हम जुटल थे और पढ़ाते थे सब बूढ़ी बहिना के, अनपढ़ गमार के, जो पढ़ थी, अनपढ़ थी, उसको हम पढ़ाते थे। और साते आ, आ, ए, छः से हमको लागू किया सरकार, मोदी सरकार, केंद्र सरकार किया है। आज से नहीं हम कर रहे हैं काम। और उस व्यवस्था अवस्था में आज हमको बेरोजगारी रोड पर ला दिए। कैसा सरकार थे? हटा दिया नौकरी। हटा दिया नौकरी से। 2000 हमको मिलता था, लेकिन आज 1 रुपया नहीं मिल रहा है। बेटा बेटी पर, पुतहु पर आश्रित रहेंगे कि नहीं रहेंगे? लेकिन हम लोग का हाथ में पैसा रहता तो सरकार हमको आदि वृद्धा पेंशन नहीं मिलता? नहीं मिलता है, वृद्धा पेंशन भी नहीं मिलता है। लेकिन हम उसलिए सोच नहीं है, लेकिन हमारे बेटा लोग है, जितना भैया है, सभी बेरोजगार बैठा हुआ है। अब पढ़ लिख करके अपना खेत बाड़ी बेच बेच कर करके वो पढ़ाया लिखाया और समय पार हो गया तो बेरोजगार बैठ गया घर में, बेसहारा बन गया। तो सरकार बन करके क्या किया? कुछ नहीं किया। इसलिए हम नया बनाएंगे, तेजस्वी की सरकार बनाएंगे तो काम अच्छा करेंगे तो अच्छा रहेगा, फिर बनाएंगे। चलिए, देखिए, और भी है महिलाएं। अजी बोलो जी, किनका देबो भोटवा? देबै पंजा छाप पर। काहे देबो पंजा छाप पर? पंजा छाप पर देवे कि इतना बच्चा कुल पढ़ पढ़ के बैठा लकै, अपना काम रोजगार छोड़ छोड़ के कुल बाल बच्चा आ पढ़े लए गेलै पटना, विदेश, आ उ बच्चा के कुल के घर में ला के बैठा देलखिन, तो हुनका दे के भोटवा की करबै? मोदी जी अच्छा कि राहुल गांधी? नहीं, राधु राहुल गांधी। देखो, राहुल देखो गांधी। मामा, के अच्छा? मुकेश सहनी नहीं, राहुल गांधी। राहुल गांधी? हाँ। तेजस्वी अच्छा कि नीतीश? नहीं। के अच्छा? तेजस्वी से बढ़िया है। तेजस्वी? हाँ। हैं। हमको बाल बच्चा तो पढ़ के रोड पर ऐसे मारल चले, बेचारा विकलांग है, कुछ नहीं मिल रहा हमको, आर के बूढ़ी पेंशन नहीं मिल रहा है तो कुछ वृद्धा पेंशन नहीं मिलता है? नहीं। 10-10 हजार सबके दे रहे न, हैं। वो तो दे रहा था, वो दे रहा है, मगर दे के पूरा पेंशन तो नहीं मिल रहा है। हमारे बाल बाल बच्चा विकलांग है, कुछ तो नहीं रोजी रोजगार दे रहा है, कुछ नहीं, तो हम तो दे देंगे उसको। खराब है दुल्लापुर की महिलाओं का भाई। देखिए, क्या क्या नाम है आपका? ललिता देवी। क्या कीजिएगा इस बार विधानसभा में? विधानसभा में हम क्या करेंगे? हम देंगे वोट लालू सरकार के। लालू सरकार के? हाँ। काहे? काहे नहीं देंगे? हम देंगे इसलिए कि यहाँ से तो कांग्रेस खड़ा आपको। हाँ? यहाँ से कांग्रेस ने आपको खड़ा। हाँ। पंजा तो छाप। हाँ, पंजा छाप तो है ही है खड़ा, लेकिन बहुत दिन पंजा छाप रहे हैं, अब नहीं रहेगा। हैं? अब नहीं अरे रहेगा। उनके पटिया के। हाँ, तो पंजा छाप। लालूए जी। हाँ, लालू जी को देंगे वोट। हैं? हाँ, लालू जी को। लालूए जी के पटिया के ने हाँ। पंजा तो छाप। लालू जी को हम पंजा छाप पर देंगे वोट, मोदी पंजा छाप सरकार पर के हम नहीं देंगे। देंगे, हाँ। हैं? हाँ, नहीं देंगे। मोदी जी अच्छा कि राहुल गांधी? राहुल गांधी अच्छा है। राहुल गांधी के चिन्हो? हाँ, राहुल गांधी के नहीं चिन्हते, लेकिन चिन्हेंगे नहीं, चिन्ह रहे हैं, बगैर चिन्ह ले आए हैं लालू गांधी के आदमी में। हम उनके देना है। उसी के वोट देना है। देखिए, बच्चा लोग भी है यहाँ। तुम लोग पढ़ने जाती है स्कूल? हैं? सुनो इधर, इधर सुनो, इधर सुनो। अरे आओ ना, अरे इधर आओ, इधर आओ, इधर आओ। स्कूल जाती है पढ़ने तुम लोग? हैं? स्कूल में सुविधा उविधा मिलता है? बहुत सुविधा हो गया। हैं? सुविधा हो गया है। तो कौन पसंद है, तेजस्वी यादव की नीतीश कुमार? हैं? तेजस्वी यादव हैं? चलिए देखिए, तेजस्वी यादव पसंद है। तमाम जो लोग हैं, तमाम दुल्लापुर के लोग हैं यहाँ पे, तमाम महिलाएं भी हैं। महिलाओं से भी हमने बात करने की कोशिश की, बच्चे भी हैं, बच्चे भी जो बोल रहे हैं। क्या नाम है चचा? हमारा नाम दयानंद है। दयानंद यादव। यादव। क्या होगा इस बार? इस बार जो ईश्वर का कृपा रहेगा तो तेजस्वी बाबू जीत जाते, इससे बढ़कर मोदी और मोदी अब ये क्या नाम है नीतीश तो बैंक तो स्टेशन और जो थी सरकारी जो गोदाम था वो सब बेच दिया, तो उसको दे ही क्या बेटी चोर के करेगा। सब बेच दिया। तो बेचिए न दिया, रेलवे स्टेशन में ठेका पर लगा दिया, वो सरकारी गोदाम में जो बेचारा खट रहा है 20 बरस 25 बरस से उसको नौकरी नहीं हो रहा है, वो क्या करेगा, जाल बजाएगा। मोदी जी इतना बड़ा बड़ा काम कर रखिन, पाकिस्तान पर कब्जा के। हाँ, पाकिस्तान वही तो हिंदुस्तान आदमी के बहन चोद के कुल फोर्स फोर्स के मरा देता, कहता है नहीं मारा, तब उससे नीचा कौन आदमी मार हो? बम के दलखिन आइन कर। हाँ हाँ, वही से ज्यादा हिंदुस्तानी मरले, हैं? ज्यादा तो हिंदुस्तानियन मरले जी। हाँ। पाकिस्तानी मरले कहाँ 10-20 गो यहाँ करीब 200। झूठे बोलो खिन तो मोदी जी। झूठे बोल रहे थे कि झूठे इतना डॉलर के डॉलर रुपया बाहर से लाके क्या कर रहा है? कुछ नहीं, कुछ नहीं। राहुल गांधी बढ़िया नेता है। तो अभी बेचारा जीतेगा वो। अरे नेता बढ़िया है कि नहीं, आपको पसंद है? अरे आदमी तो अभी बढ़िया है, वो भी बढ़िया, लेकिन आपको बैठने के ऊपर नहीं देखा जाएगा कि क्या है और नहीं है। ऐसे क्या पता है कि कौन आदमी क्या है? हम चोर हैं, चाहे आप चोर हैं, चाहे दुनिया है, तो बैठेंगे तभी न उसको देखा जाएगा। मोदी जी प्रधानमंत्री अखिन तो गरियाबो उनका। हमरा जैसे हम ही आई कि तोहरा साथ तू रे भी बोलबे तो हमरा तू गाड़ी देबो कि छोड़ देबो? जैसे एक बात है, जैसे आए हम तोहरा साथ तू रे भी बोलबे हम तो छोड़बो। नहीं तो बोलबे करबो कुछ न कुछ। तो उसी तरह तू नाजायज कर रहा है, जिसे आज बेचारा जो ये जवान देखो है आज 20-25 बरस से खट रहा है ये ढक में, लेकिन उसका नौकरी नहीं हुआ। नहीं पूछो उनसे। चलिए देखिए, दुल्लापुर गांव में काफ़ी नाराज़गी है लोगों में सरकार के प्रति, नीतीश सरकार के प्रति और मोदी सरकार के प्रति। दुल्लापुर गांव के लोगों में काफ़ी नाराज़गी देखने को मिल रही है और साफ तौर पे कह रहे हैं कि इस बार हम लोग तेजस्वी यादव को मुख्यमंत्री बनाएंगे, पंजा छाप को बरबीघा विधानसभा से जीत दिला करके विधानसभा भेजने का काम करेंगे। बात बाकी आप क्या सोचते हैं कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा।